Presented by Abhishek Yadav Dressing. समृद्धि रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। भौजी करेली सरापन मुस्का मुस्का के भौजी करेली सरापन भौजी करेली सरापन मुस्का मुस्का के रेगनी के काटा के जीव में करा के भौजी करेली सरापन मुस्का मुस्का के भौजी करेली Abhishek Yadav present Marwa Patkar. अपना गोधन पदियरी जरावत बिया छठी माई के गीतिया उगावत बिया अपना गोधन पदियरी जरावत बिया छठी माई के गीतिया उगावत बिया खूबे सरापत भौजी जीते मुआवत भौजी केहू से नाही वाला जात खूबे गावेली भौजी रेगनी के काटा के जीव में करा के भौजी करेली सरापन मुस्का मुस्का के भौजी करेली सरापन मुस्का मुस्का के मुस्का मुस्का के मुस्का मुस्का के समृद्धि रिकॉर्डिंग स्टूडियो मुंबई। Abhishek Yadav present Marwa Patkar. जीते मुआ के ई देखो जियावत बिया लेके कजराई अख में लगावत बिया जीते मुआ के ई देखो जियावत बिया लेके कजराई अख में लगावत बिया चलो राजेश दीवाना हो देखे गोधन के खेला हो परवाना प्रकाश गोइल बात का करब अकेला हो बबुआरी देश घूमे काजर लगा के भौजी करेली सरापन मुस्का मुस्का के भौजी करेली सरापन मुस्का मुस्का के रेगनी के काटा के जीव में करा के भौजी करेली सरापन मुस्का मुस्का के भौजी करेली सरापन मुस्का मुस्का के Abhishek Yadav present Marwa Patkar.